चला लेकर कल देखौटी में गौरी के तनी पूछ ले का बनी। हाँ तनी टिप्स ऑप्स दिया तो ओकरा काम करी। हाँ कल देखौटी में तब गौरी भाई हमने के तो ठीक बा तहार भाई और ठीक बा तब कल देखा होता लोग कौन जन कहाँ के होता छपरा माने कौन जगह छपरा में कौन गांव मतलब माने गांव होई नो जगन हमने के कुंडीपुर गांव कौन अब कहाँ में गांव में हो छपरा गांव में हो छपरा गांव में हो छपरा गांव ना छपरा में छपरा गांव से आवत लोग ठीक बा छपरा में छपरा गांव बानू वही जी से आवत लोग ठीक बा तो माने खाना पीना का व्यवस्था बा माने दाल भात बनोई बोले माने दाल भात बनी अरे तो कम से कम अच्छा चीज बनवा दो मछली भाई कम मीट ओट आए ओइठो बनवा दो सर ठीक रही ओसे अच्छा ओइठा बनवा दो ओइठा मिलत बड़ा चावरा में मिलत बड़ा पूरा ओइठा मिलता रसो चावरा में मिलत बड़ा रसो ओइठो तो बना दो ओइठा बनवा दो यार दाल भात को केहू अड़ल बा तो कोनो हित दाल भात पड़ल बा दाल भात को कोनो हित जाई छिल जाई है दाल भात बनल ए पर हित होइलन फिर के चल जाई ए पर गइलन तो बिछिल जाई तो चल जिन देख ली अजय भैया के अथी आई रहे अथी देखौटी कोटी भात मछली बन रहे मछली बन रहे दूध वाली 3 दिन हाली तू बनाओ मीट चाहे ओइठा भी बहुत बढ़िया चीज है हां ओइठा बनाता ओइठा केकरा हो गई ई सब बनइबो ते पर हित ओड़ेलो हित देखो अब यहाँ हित बैठियो ठीक बा खाना के महक जब सुनियो नु तो हम नाइयो शादी करे के मन होई नु हां तो शादी कर दी कुछ मन हो जाला के मतलब शादी करे के कुछ तो मन हो जाए हां खाना पीना एकदम मछली बनाए तो सलाद वलाद एकदम मस्त पूछ लिया अपना माई से क्या कहत रही बैठा हो जा ठीक बा खाना पीना में काहे कि मतलब फोन आई रहला हमरा लगे ठीक बा यार भाई हो जाएंगे ये देखो आप भाई हम लगे चाचा के एक मतलब का बनी नहीं मतलब अगर हो गया तो अगर अच्छा हुई तो मछली बना दे तो ठीक रही बबारची रख लेतन त और अच्छा रही हां बा गणपति के बबारची बाड़ा समझ लो ना यार हमरा ई सब बना पड़ेला माली न ओइ ठा के करा को आदमी ना हित देखे तो उ सब थोड़े जानता नहीं हमनी के उतना ना हमें सन्ना बन गया हमनी से ना हो पाई उतना ए दाढ़ी बना ले वही बना ई दाढ़ी उड़ी पहले बना लो कौन ठाकुर बलराम ठाकुर अपने से ना अपन हाथ से करना अपना रख रहो ठीक है बात तो कल यहाँ से ठीक बा 8 बजे हां कल 8 बजे आ जी 8 बजे आ जी सोम अब सब व्यवस्था कम नहीं आइल बा कुछ नाश्ता नहीं पाता लड्डू अबे लड्डू खाया सन नहीं मिले कोई हां